देखत आदिवासी news TV channel में मैं हको विक्रम सावासी और रौरे सब मन देखत आदिवासी न्यूज़ टीवी। ए समय हमें आई के उपस्थित है दुलियाजान समष्टि और नाहलिया जे बाजार है, बाजार के सामने देखे के पाली एक उत्सवमय परिस्थिति। যেহেতু হিয়া সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থাকে দুলিয়াজান আঞ্চলিক সমিতিকে जितना भी কর্মকর্তা তথা বিষয়ববীয়া सब आई के उपस्थित हलेन, फटका फुटत हेन और जितना भी आज जेता शांति चुक्ति करल गेले और जौन चीजटा के लेके आज पूरा आसाम फुर्ती मनाते है, फुर्ती में मिलिम होतेन। सीधा हमने यहाँ जाके उपस्थित होबे यहाँ के বিষয়ববীয়া संगे। हमनी इस समय नाहलिया से बुलेटिन राउर सब मन के देखा जाती और हमनी के संगे कैमरामैन में है टीटन गोवाला। हमनी से टीटन गोवाला के अनुरोध करबे जे यहाँ के दृश्यटा देखाए के लिए सीधा सीधा यहाँ के जे सब उद्योक्ता मन है सबन से जाने के लिए चेष्टा करबे। आज যেহেতু তনি যেটা আজ যে কার্যসূচীটা লেরা বহুত খুশি के महसूस करत है निश्चय যে আজ যে আদিবাসী সব নিজের যেটা পরিচয় ওই পরিচয় পাহে, সেটাকে লেকে তনি কি বলবা? আজ যেটা শান্তি চুক্তি হলে সেটা লেকে কি বলবা? पूरे आसामवासी के उलगुलान जोहार। तो आज बड़ी ही आनंद और खुशी के समय में हमने यहाँ एकत्रित हो ही आज दुलियाजान आंचलिक आशा के रही करके हमने के एडवाइजर मंडली के साथ हमने के जितना বিষয়ববীয়া মান আহেন ओकर साथ में हमने के डिब्रूगढ़ जिला समिति के বিষয়ববীয়া মান আহেন और हमने के साधारण जनता भी আহেন। যেহেতু जुआ कायल हमनी के आसाम के आदिवासी सबके लिए एक ऐतिहासिक दिन रहे जे हमनी के आसाम में हमनी के आदिवासी जे परिचय और जे राजनीतिक अधिकार इस सब के खातिर जे अति पिछपड़ा और शोषण निष्पीड़ित राय करके जब आदमी एक विद्रोही मनाए जाला सेकंड हमनी के बीते हुए समय से हमनी के पूरे आसाम में 8टा आदिवासी जे विद्रोही संगठन रहेन, आज उमन के अखेक त्याग, बलिदान, आत्म बलिदान के बदले में और हमनी के आज आदिवासी समाज के जे छात्र संगठन सदौ अखम आदिवासी छात्र सन्था आशा 1996 से लेकर के ओकर से पहले हमनी के जब विद्रोह संगठन सब रहेन, हमनी যদি देखे जब आज 8टा कोई हमनी के जब विद्रोही संगठन रहेन, बिरसा commando force, Adivasi cobra militant of Assam, all Adivasi national liberation army, Adivasi people's army, Santal tiger force, all Adivasi national liberation army, Birsa commando force, Adivasi cobra militant of Assam, इस प्रकार के जे हमनी के विद्रोही संगठन में रहेन, उमन अपन जाइत के जे भाल पाइना और अपन जाइत के सर्वांगीण विकास के खातिर उमन अस्त्र हाथ में तुल करके उ सब फाइट कर लेन और उमन बहुत कोई आज शहीद हो गए, हमनी के बीच में नाइखेन। आज बहुत कोई के घर के केकरो दादा, केकरो बेटा, केकरो स्वामी आज नाइकिया हो गए, बहुत कोई लड़ा छवाली सब अनाथ हो गए, लेकिन उमन के जे अखेक परिश्रम रहे, आत्म बलिदान जे रहे, आत्मत्याग जे रहे, ओकर सुफल आज हमनी काल के दिन में हमनी देखे के लिए पाली। যেহেতু অসম सरकार के मध्यस्थता में यानी कि केंद्रीय सरकार के उपस्थिति में हमनी के केंद्रीय गृह मंत्री अमित शाह के उपस्थिति में जे हमनी के अस्त्र संवरण गुट जितना ही हमनी के 8टा के विद्रोही संगठन के साथ में हमनी के आदिवासी छात्र संस्था के साथ में हमनी के आसाम के आदिवासी साहित्य सभा, इस प्रकार के जो बौद्धिक माहौल है हमनी के दिल्ली में उमन जे शांति चुक्ति जे स्वाक्षर हलोय, ओकर में हमनी के जे आदिवासी आसाम एकॉर्ड जे बनले, ओकर में हमनी के 11 दफिया हमनी के आदिवासी समाज के डेवलपमेंट के जे खातिर जे चुक्ति बनले, ये एक ऐतिहासिक दिन है के और एकमात्र माने संभव हो गए हमनी के जे सब ई विद्रोही संगठन में या छात्र संगठन में विगत समय में आत्म बलिदान दे के गलन, निजर घर बार छोड़ करके ओमन जंगल में रहलन, अस्त्र ले करके ओमन अस्त्र संग्राम के पथ लेलन और हमनी के छात्र संगठन में भी बहुत परिश्रम करके आज जस्टिन लाकड़ा और हमनी के जोसेफ मिंज के नेतृत्व में जो आशा संगठन गठन होलो, ओकर से बाद में आज तक ले हमनी के जितना ही केंद्रीय समिति से लेकर के डिस्ट्रिक्ट समिति से लेकर के आंचलिक से जितना कोई বিষয়ববীয়া हैं, सब कोई के रखा है परिश्रम में कल के हनी जे फलाफल है ओके पाइक ले पारली। सेकेंड लिए हमने आज दुलियाजान आंचलिक तथा डिब्रूगढ़ जिला समिति हो करके और दूरा आदिवासी समाज हो करके हमने असम सरकार के तथा हमनी के असम के सम्मानीय मुख्यमंत्री हिमंत विश्व शर्मा के हमने धन्यवाद जनाती। आज उमन के मध्यस्थता में हमने के केंद्रीय सरकार के साथ में जो 2012 सन से जो शांति चुक्ति के बात चलत रहे और 2012 सन से चलते चलते 2016 में भी इके। रेनुअल हो रहा है। ओकर बाद में जुआ कायल ये ऐतिहासिक दिन हमनी देखे के लिए पाली। हमनी के आसाम के आदिवासी के लिए जे हमनी एक फलाफल देखे के लिए पाली, शांति सुक्ति जे स्वाक्षर होलो, ओकर में जे 11 दफिया जे हमनी के आसाम के आदिवासी सबके सर्वांगीण विकास करे के खातिर जे भी বিষয় বস্তু सब সন্নিবিষ্ট आहे, ओकर में आज हमने সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থা হৈ करके हमनी संतुष्टि हमनी पाही, लेकिन हमनी के मूल हमनी के दाबी हमनी जनजातिकरण उ भी आहे हमनी के। उकेर खातिर अनागत दिन में ई संग्राम जे आहे, उकेर धारा जे आहे, अव्याहत रही। और एकर साथ में हमनी आज हमनी देखे के लिए पावा थी, हमनी के पूरा आसाम में आज एक उत्सव के परिवेश है। उके हमनी आज हमनी यहाँ आज हमनी के दुलियाजान समष्टि के माঝ मझिया में हमनी नाहलिया में हमनी उपस्थित आही। और हमनी के जे खुशी है, जे आनंद है, उके हमनी जे हमनी के कल्चरल वाद्य यंत्र है, ओके बजाय के द्वारा से आज हमनी जे फटका फुटाई के द्वारा से वो हमनी के आनंद जे है, खुशी है, ओके हमनी प्रकाश करा थी। और हमनी बहुत बहुत धन्यवाद जनाती हमनी के आसाम सरकार तथा हमनी के केंद्रीय सरकार के। और हमनी के आसरा है कि अनागत दिन में हमनी के जे मूल डिमांड है, वो डिमांड भी हमनी जल्दी हमनी हासिल करे के लिए पारबोई। ओकर लिए हमनी आज आरो आह्वान जनाती मंच से, हमनी के समग्र के जे आदिवासी समाज है, आज विभिन्न जाति जनगोष्ठी में जे संगठन सब हैं, सब एकत्रित हो करके हमनी पुनः हमनी आगे बढ़ के जाए लगी तो हमनी प्रत्येकटा अधिकार हमनी लाभ करे के लिए सक्षम होबोई। ओकर एक ज्वलंत उदाहरण हमनी काल देखे के लिए पाली। और हमनी के जो आइडेंटिटी है कि हमनी आदिवासी है कि ओकर भी आज हमनी मर्यादा पाथी। विगत समय में विभिन्न नाम में नामकरण करल गेले के कुली, बांगाली, चाह जनगोष्ठी इत्यादि इत्यादि विभिन्न नाम से बहुत जगह गिला में प्रताड़ित करल भी जाए रहे, अपमान भी करल जात रहे। लेकिन हमनी धन्यवाद जनाथी जे हमनी के आइडेंटिटी है, जे आदिवासी है, सर्वभारतीय पर्याय में ओके है जे हमनी आसाम में हमनी एक समय तो रही, फिर भी विभिन्न राजनीतिक षड्यंत्र में के बोली हो करके वो जाति के वो परिचय के जे हेराय देख लोगिया हो रहे, लेकिन वो पुनः आज उद्धार होलो। सेकेंड लिए हमनी आज धन्यवाद जनाथी हमनी के सहस्र संग्राम में जे सब आत्मबलिदान दे के गेलन, जितना अस्त्रधारी संगठन में रहन, उस सब से लेकर के हमनी के छात्र संगठन के नेता सबके, बुद्धिजीवी सबके, सब कोई के हमनी आज हृदय से धन्यवाद जनाती। और पुनः हमनी कृतज्ञता जनाती असम सरकार के और केंद्रीय सरकार के। और पुनः हमनी इस समय हमनी स्लोगन देख ले जाती, हमनी के जब विद्रोही संगठन हमनी के जे सब आहे उमान के लिए हमनी सबे को एक समय उमान के संगठन के लेके हमनी सम्मान जनाबोई। और एक बात में मैं यहाँ उल्लेख करा था, हमनी के दुलियाजान में आज हमनी के बीच में नहीं कि आज ई परिवेश में हमनी को याद करा थी प्रयात अमल कुमार हरो डांगरिया, हमनी के दुलियाजान के एक जन विशिष्ट व्यक्ति रहे, साংবাदिक रहे, बुद्धिजीवी, लेखक, साहित्यक, उपन्यास, गल्पकार इत्यादि। वो जन व्यक्ति के नेतृत्व में एक समय में हमनी के दुलियाजान में आदिवासी छात्र संगठन के आरंभ होलो और उकेर धारा आज तक भी अव्याहत है। और इस छात्र संगठन के द्वारा से आज बहुत किने सामाजिक कामकाज गिला होते हैं, अनागत दिन में भी जारी रही। आज हमने उकेर साथ में हमनी के दुलियाजान अंचल में आज बहुत कोई एरकम नेता जे सब हैं, एक समय में कठोर परिश्रम करके गेलेन, आज हमनी के बीच में नाइखेन, आत्मबलिदान हो के गेलेन। उमन के भी हमनी श्रद्धा से आज उमन के स्मरण करो थी। और उमन जहाँ भी है, आज उमन के जे आत्मा बहुत ही आनंदित है बोल के हमनी अनुभव करो थी, काहे कि आज के दिन के खातिर यदि आज सब जीवित रहतेन, आज सब हमनी के बीच में उपस्थिति रहतेन, तो हमनी बहुत भक्ति श्रद्धा से आज अमल कुमार हरो डांगरिया के लेकर के और भी जितना कोई रहेन हो तो हमनी नाम गिला नहीं लेक पारो थी, सब कोई के हमनी जे सब शहीद हो गेलेन, उमन के हमनी स्मरण करो थी। और इस समय हमनी जे हमनी के अस्त्रधारी संगठन रहें, जेकर शांति प्रतिष्ठा में आलेन, आदिवासी शांति जे एकॉर्ड बनले, ओकर में मुख्य भूमिका 8टा संगठन के रहेन, तो संगठन सबके हमनी नाम लेबो, सबके जयध्वनि करबो। बिरसा कमांडो फोर्स जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! आदिवासी कोबरा मिलिटेंट आसाम जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! ऑल आदिवासी नेशनल लिबरेशन आर्मी जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! आदिवासी पीपल आर्मी जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! संताल टाइगर फोर्स जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! ऑल आदिवासी नेशनल लिबरेशन आर्मी जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! बिरसा कमांडो फोर्स जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! आदिवासी कोबरा मिलिटेंट आसाम जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! असम आदिवासी छात्र सन्था जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! आदिवासी एकता जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! आदिवासी एकता जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! Assam long live! Long live, long live! Assam long live! Long live, long live! We want ST. ST, ST. We want ST. ST, ST. No ST, no rest. No rest, no rest. No ST, no rest. No rest, no rest. तो राउर सब मन के देखाए के लिए যাত্রী हमने যেটো और जे উৎসবময় পরিস্থিতি आहे और उत्सवमय परिस्थिति এই মুহূর্তে हमने দেখালি और सबेन के जे মনের जे ज्ञाता है जितना भी वो प्रकाश करलेन और এই समय हम आदिवासी न्यूज़ टीवी चैनल से विदाई लेते हैं। जय जोहार, जय आदिवासी।